રિક્ષા અલથાણ વિસ્તારમાં શનિવારે ઓટો રિક્ષા અને બાઇક અથડાતા અઠાવીસ વર્ષીય શિક્ષક રાહુલ ઠાકોરના મોતથી પરિવાર અને વિદ્યાર્થીઓ શોકમાં ડૂબી ગયા છે આ ઘટના સગાઈના એક દિવસ પહેલા બની જેમાં રિક્ષા ચાલકની બેફાર્મ ડ્રાઇવિંગના કારણે શિક્ષકને જાન ગુમાવવાનો વારો આવ્યો હતો રાહુલ ઠાકોર કોચિંગ સેન્ટરથી નજીકની ચાની દુકાને જતા હતા નજીકનું અંતર હોવાથી હેલ્મેટ ન પહેર્યું હતું ત્યારે એક બેફાર્મ ઓટો રિક્ષા ચાલકે તેમની બાઇકને ટક્કર મારી જેમાં રાહુલને માથે ગંભીર ઇજા થઈ હતી તેમને સારવાર માટે સિવિલ હોસ્પિટલ લઈ જવાયા પરંતુ क्योंकि अलथान पुलिस स्टेशन की हद में श्याम मंदिर के पास में कल एक राहुल नाम से टीचर हैं, जो ट्रेडिंग की क्लासेस चलाते हैं उनका एफ जेड मोटरसाइकिल ये जा रहे थे और ऑटो के साथ में एक्सीडेंट में ये वहाँ पे घायल हो गए हेड इंजरी की वजह से हॉस्पिटल में इनको रेफर किया गया और हॉस्पिटल में इनकी डेथ हो गई अभी ऑटो वाला जो है उसको आइडेंटिफाई करके अरेस्ट कर लिया गया है आगे का इन्वेस्टिगेशन चल रहा है सभी से निवेदन है कि दोपहिया वाहन जब भी चलाएं तो उसमें हेलमेट जरूर लगाएं इस केस में भी अगर राइडर ने हेलमेट पहना रहे रह, पहने हुए रहता तो शायद उनकी जान नहीं जाती उनकी जान बचाई जा सकती थी और जब से सूरत सिटी में हेलमेट कंपलसरी किया है सभी लोग हेलमेट लगाना शुरू किया है तब से ना केवल एक्सीडेंट से होने वाली डेथ के नंबर में कमी आई है बल्कि हेड इंजरी के जो केसेस हैं सिविल हॉस्पिटल्स में मेयर और दूसरे हॉस्पिटल में उनमें भी भारी गिरावट आई है तो हेलमेट जरूर से पहने दो पहिया वाहन चला